सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुरु पूर्णिमा आज सभे गुरुजन के नमन। ई बच्छर सावन के गजबे संजोग बनल हे। सावन सोमार से शुरू हो रहल हे आउ सोमारे से खत्म हो जाए। माइक्रोसॉफ्ट सर्वर दोसरा दिन भी रहल डाउन, जेकरा चलते दुनिया भर में हो रहल हे समस्या। सांसद संसद में वंदे मातरम आउ जय हिंद जैसन नारा न लगौतन। अब संसद सभे संसद में तख्ती भी न लहरौतन। गैर स्वीकृत 28,000 निजी स्कूल बंद करे के सरकार जारी कैलक हे फरमान। गया में निकेल तब रोहतास में ग्लूकोनाइड के नीलामी के बाद कैल जाए खनन। बिहार में अपराध के खिलाफ इंडिया गठबंधन निकालल कल विरोध मार्च। औरंगाबाद के देव के एगो घर से 10 कार्टून नोट बरामद होल हे। कर्नाटक के करवार तट पर मालवाहक पोत में लगल है आग। TR 3 में जगह जगह पकड़ल जा रहलन है मुन्ना भाई। भारत में 18 बच्छर बाद शनि ग्रह के चंद्र ग्रहण 25 जुलाई के लौकत। बांग्लादेश में हालत आउ बदतर हो गेल। अब तो देखते गोली मारे के आदेश जारी कैल गेल है। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप दावा कैलकन कि जे उ सत्ता में आयतन त रूस यूक्रेन युद्ध खत्म कर देतन। गाजा में 71 गो फिलिस्तीनी के है मौत के खबर। चीन में एगो पुल गिरे से 12 आदमी के है मौत के खबर। 12 चट्टी के प्रमुख बनलन कविता देवी। सेंट्रल जेल गया में बंद पूर्व विधायक राजेंद्र यादव कर रहलन है मोबाइल के इस्तेमाल, ऐसन जानकारी भेटाइल है। गया टीसन से आज से चलावल जाए सावन स्पेशल ट्रेन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 516 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सम्मेलन के सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया कप में आज भारतीय महिला टीम संयुक्त अरब इमारात के महिला टीम से भिड़त। जे महिला टीम के हरा दे तो क्वार्टर फाइनल में जगह बना लेवत। ओलंपिक में भाग लेवे लेल खेल गांव पहुंच गेलन भारतीय तीरंदाजी और नौकायन टीम। स्पेन के मॉर्केज भारतीय पुरुष फुटबॉल टीम के कोच बनावल गेलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अभी पानी बरसे के कोई उम्मीद न है। धान के रोपनी तक न हो रहा है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।